न्यूज़ 36 के जम्मो देखवैया मन ला सना अउ प्रियंका कौशिक के जय जोहार। अउ स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। अब बेरा हो गए हे अब तक के बड़े समाचार मा एक नजर दौड़ाए के। नान घोटाला के फाइल ला सीएम मंगाइस अपन पास, जल्द खुल सकत हे नान घोटाला के छुपे राज। मंत्री मन के विभाग बंटवारा ला लेके खींचतान जारी हे। वित्त विभाग बर सबले ज्यादा चलत हे माथापच्ची। गरियाबंद म होए दोहरा हत्याकांड ला पुलिस सुलझाए म सफल होए हे। पुलिस अपन तत्परता दिखात हुए मात्र 36 घंटा म आरोपी ला जेल भेजिस। सरगुजा के उदयपुर थाना क्षेत्र म 11वीं के छात्रा के संग तीन छात्र मन के द्वारा सामूहिक दुष्कर्म के घटना सामने आए हे। छात्रा ह खाइस जहर, अस्पताल म होइस भर्ती, हालत गंभीर बताए जात हे। राजधानी रायपुर म ए दरी नवा साल के जश्न म शराब परोसइया आयोजक मन ला पहिली ले पुलिस ला ब्यौरा देहे ला पड़ही, नइ त पड़ सकत हे रंग म भंग। कोहरा के वजह ले रायपुर छत्तीसगढ़ के गुजरने वाला दर्जन भर ट्रेन लेट लतीफ चलत हे। एकरे सेती यात्री मन ला होवत हे काफी परेशानी। महासमुंद पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ला कम्युनिटी पुलिसिंग के सकारात्मक प्रयास बर उपराष्ट्रपति हा चैंपियन ऑफ चेंज अवार्ड ले करिस सम्मानित। नवागढ़ म देसी कट्टा दिखा के पेट्रोल पंप ले 3 लाख ले ज्यादा के रकम के लूट हो गई। वारदात आज बिहनिया नवागढ़ ले मुंगेली रोड के हे। आरोपी फरार अउ पुलिस जांच में जुटिस। कोरिया जिला के खोगापानी म नवा साल के उपलक्ष्य म बहुरूपिया प्रतियोगिता के आयोजन करे गइस। जागृति मंच 2003 ले हर साल करत हे आयोजन। बालोद जिला के कई गांव म आजकल पेड़ के अंधाधुंध कटाई के मामला सामने आए हे। पेड़ के अइसन कटाई के जानकारी होए के बाद भी संबंधित विभाग चुप हे। ये कार्यक्रम के प्रायोजक रहिस शुद्ध आभूषणों की विशाल रेंज, श्री लक्ष्मी ज्वेलर्स, सदर बाजार, बिलासपुर। हम सजाते हैं आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर।